घड़ेआ लोहे दा पिंजरा, कु'न्नै लाइयां लाल डोरां। दोस्तो, इस गीता दे बिच आखदे पिंजरे दे बिच ते कैद होई जिसलै कुड़ी विदा होंदी ऐ इत्थै, पर ओह् पिंजरा तोड़ै कु'न? हून इक कुड़ी बैठी दी, उं'दे कन्नै गल्ल कत्थ करने आं। केह् नांऽ जी थुआढ़ा? मेरा नाम पिंकी देवी। पिंकी जी, आखदे कुड़ी मां-प्यो दे घर जन्म लैंदी ऐ, निक्के निक्के टुपले टुपले पैरें कन्नै जिसलै चलदी ते मां-प्यो गी बड़ी चंगी लगदी ऐ। जि'यां जि'यां ओह् जुआनी दी दहलीज पर कदम रखदी ते मां-प्यो दा सीना कंबना शुरू होई जंदा। और उस कुड़ी दे बिच बी इक त्यारी होई जंदी, पर हून एह् घर जेह्ड़ा मेरा, जित्थै गुड्डियां पटोले खेढे, अखीर छड्डियै ते हून कुसै दा होर घर बसाना। केह् मना च होंदा उस कुड़ी गी, केह् ख्याल औंदा जिसलै जुआनी दे दहलीज पर ओह् कदम रखदी ते? कि मेरा घर शैल बस्सी जा। एगड़ा जां अगड़ा? दोऐ शैल बस्सी जान। दोऐ शैल बस्सी जान। हां। ते उ'आं बसदा तां गै ते जे कुड़ी आपूं चाह् ते। हां, ठीक ऐ। ते जे अगले घर गै डीजे बजाई ओड़ै ते? डीजे केत्ती बजाने न। दिक्खो ना, पैह्ले अस दिखदे भी कुड़ी जिसलै विदा होंदी ही ग्राएं च, खास करियै डोली च बौह्ना, अपने रिश्तेदारें कन्नै जिसलै मिलना ते बड़ी जोर जोरी कूकां मारदी ही, रोंदी ही, "भई मेरा घर छुड़का दा।" अज्जकल कूकां घट्ट मारदियां, उड़न खड़ोले च बौंह्दियां ते अगले घर जिसलै जंदियां, कूकां उं'दे कोला मरोआई ओड़दियां न, ते फिर केह्ड़ा घर चंगा? सारियां इक्कै जेहियां थोड़ियां होंदियां न। पर थोड़ियां ते होंदियां ना, नाम ते उं'दा गै रोशन होंदा। अच्छा। उ'आं हून तुहानू आपूं प्यौके चंगे लगदे न जां सौह्रिये? मिगी प्यौकिये बी चंगे लगदे, सौह्रिये बी चंगे लगदे। हून सस्स बैठी दी कन्नै? सस्स निं, इत्थै निं हैन, बैठी आं। तां खु'ल्लियै पौना आई सकदा, जे कोल बैठी दी होऐ फिर डर लगदा। उ'आं कड़ियै कुड़ी कदें लाया हत्थ गोड्डें गी? हां। भन्नने नेईं, दबाने। नेईं, भन्नने कीती न। आ, केह् पता दाऽ लग्गै ते तां बी। नेईं, नेईं। जे आखदे प्यार भरोचा हत्थ सिरै पर रक्खै सस्स मां ते गोड्डे दबाई लैओ, ते जे घराकी चढ़ै ते फिर दाऽ लग्गना चाहिदा? नेईं, नेईं। तां की घराकी बी करांदे गै न। जिसलै घराकी कढाई, जरंग भखाया ते पले पलाए दा पुत्तर उं'दा खोइयै ते बक्ख चु'ल्ला बाली लेआ। उ'आं दाजा दे भांडे जेह्ड़े न, पैक न जां कड्ढी लेदे बाह्र? कड्ढी ओड़े। एह्दा मतलब तौल गै करी लेदी। चु'ल्ला बक्ख बली गेदा? नेईं, नेईं, बक्ख निं ऐ भला। अजें किट्ठा गै ना? हां, किट्ठा। उ'आं ज्यादा ते उल्लै करदियां कढदियां, जिसलै आखदे भई बक्ख चु'ल्ला बालना होऐ ते उल्लै कढदियां। नेईं, नेईं। इ'यां गै चला दा कम्म ऐ। हां। बिल्कुल, एह् ते दस्सा करदियां भई कड्ढी लेदे, उ'आं किट्ठे च गै कड्ढे दे, केईं ते भाई दूई चाल्लियां कढदे न बाह्र। केह् नांऽ जी थुआढ़ा? मेरा नांऽ ऐ प्रीति शर्मा। प्रीति जी, उ'आं प्रीत सौह्रियें कन्नै ऐ जां प्यौकियें कन्नै? सौह्रियें कन्नै। सच्च गला दियां जां? सच्च। उप्परे मनै कन्नै बी आखना पौंदा? नेईं, नेईं, सौह्रियें कन्नै आं, दौनीं कन्नै आं, पर ज्यादा सौह्रियें कन्नै। ज्यादा टाइम कोह्दे कन्नै कढदा बंदा? सौह्रियें कन्नै। ते केईं हक्क जमांदियां, आखदे मेरे प्यौके पर हक्क होंदा। केईं जमांदे, पर कोई होग जेह्ड़ा जमांदा, लेकिन नेईं, मेरा हक्क ऐ सौह्रियें उप्पर। केईं कुड़ियां केह् करदियां भई, जिसलै ब्होई जंदियां होंदियां, ओह् घर ते छुड़की ते होंदा, घर ते अगला होंदा नुहाड़ा, पर केईं करदियां, बार-बार पिच्छें फोन करियै पुछदियां न, भरजाई सेवा करा दी ऐ जां नेईं, दूआ केह् करा दी ऐ, मां गी पुछनी भई तेरी सेवा होआ दी निं, अगली बी मां बैठी दी, ओह्दी भाएं करा जां नेईं करा, पर पिछली गी जरूर पुछनी। नेईं, अस अगली गै पुछने, पिछले निं पुछने, अपनी गै पुछने जेह्ड़े अग्गें न। अग्गें न जेह्ड़ियां। हां, अग्गें उं'दी गै, पैह्लें उं'दी गै पुछनी। इक चीज अस दिक्खने आं भई ओह् पराने बजुर्ग हे, उ'नेंगी अपने तीज त्यौहार, तित्थें दा, सभनें किश दा ज्ञान हा। अज्जकल दी कुड़ियां पुच्छो पढ़ी दी किन्नी ऐ, एमए, ते पुच्छना तित्थ केह्ड़ियां न, उ'नें तित्थें दा निं पता। क्या तुहानू है पता तित्थां किन्नियां होंदियां? भुल्ली गेदे। ताइयें बुड्ढे दे कोल बौह्ना होऐ, गोड्डे पकड़ने होऐ, फिर दसदे न, ओह् आखदे न, पढ़ेआ दुआ कास्ती त्रास्ती जेह्ड़ी पढ़दे न, ओह् तित्थां होंदियां, तित्थां जेह्ड़ियां ओह् पखवाड़े दी होंदियां। ते अज्जकल है निं, ते जे कुतै श्राद्ध पितर आई जान ते उं'दे बजुर्गें दा कि'यां करना, पराने ते सांभी दियां तित्थां। हां, पराने ते सांभी दियां, जां पराने गै चला दियां नी, उ'नें ते पता ऐ, असें नेईं पता ऐ। तो फिर कुसै कोला पुच्छियै चलाना पौना कम्म। हां, पुच्छना पौंदा क्या स्याने। एह् ज्ञान होना जरूरी ऐ? हां। बिल्कुल दोस्तो, अज्ज पीढ़ी चाहे जिन्नी मर्जी पढ़ी लिखी दी ऐ, पर उ'नेंगी साढ़े तीज त्यौहारें दा, खास करियै साढ़े दिनें बारें दा जां साढ़े पखवाड़ा जेह्ड़ा तित्थां होंदियां न, उं'दा ज्ञान नेईं ऐ। एह् नैतिक ज्ञान जेह्ड़ा ऐ, एह् साढ़े बजुर्गें कोला लभदा। ते आखदे बजुर्गें कोल जेह्ड़ा बौह्ग, उ'ऐ किश सिक्खी सकदा। पर अज्जकल बजुर्गें दा लागै बौंह्दे घट्ट न, अपने कमरे च जाइयै अपने मोबाइल कन्नै रिश्तेदारी चला करदी ऐ ते बड्डें आह्ले कन्नै। नेईं, अस बौह्ने बजुर्गें कोल। मता टाइम मोबाइल कन्नै गै? नेईं, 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 ऐसी नेईं, अस घट्ट गै दिक्खने फोन।